दिव्या ए, ए दिव्या। के है माँ, क्यों तड़के तड़क चिल्लाण लाग रही है घर में? ए मैं चिल्लांदी कोन्या, पाणी की घूंट दे दे मन्ने माड़ी। हाँ, मोटर चला के पाइप ठोक दूं तेरे मुंह में? हाँ बेटी, यो काम तो कर ए देगी, भरोसा है मन्ने तेरे पे, कदे तो सीधे काम कर लिया करे। तू मेरे पे भरोसा करे माँ, राम पे कर ले ना, जब तन्ने तावली ठा ले वो। ए भगवान ने तो कोन ठांदा मन्ने। तन्ने तो भगवान खूब ठा ले, इतने ढपोसले खत्म होते हो तो। के टेम दे दे गूंठां में रे, यो राम तो कोनी ठावे। यो काम भी कर दूं मैं, जे तेरे बेटे का डर ना हो तो मन्ने। मार दे बेबे, न्याल हो जांगी मैं। मरी होड़ी ने के मारूं, और क्यों भी अपने हाथ गंदे करे तेरे लगा के ना। हाँ, ठीक है। और इब आए आए ना करिए, काम कर रही हूँ मैं। राम के नाम लेऊँ हूँ दो घड़ी, उन्ने भी ना लेण देंदी। ये पाणी की घूंट तो दे दे, कोनी बोलूं मैं तन्ने किमे भी। तेरे कत्ती गोडे ना टूट रे, ठीक सै, खड़ी होकर पी आ। माँ का दिल। ठीक सै, ल्याऊँ हूँ। माँ का दिल। दिव्या। हाँ। के करण लग रही है? ये कपड़े धो के सुखाए हैं। मैं न्यू कहूँ था। हाँ। मैं देखूँ कई दिन तै माँ की हालत में सुधार कोनी जमा ए। थमने ही ना लागता, क्यों घर में तो रहो कोनी। माँ के तो बहुत घणा सुधार है हालत में। बेरा थमने, आज पूरी दो रोटी खाई है। मैं देखूँ सूं रोज, डॉक्टर में दिखानी पड़ेगी अस्पताल में, के दिक्कत है बता। जे डॉक्टर के ले गए ना, और नित नई बीमारी बता देंगे और दवाई की बांध देंगे पोटली, और माँ घबरा जावेगी उन पेशेंटां ने देख देख के, या अपने पाँव ऊपर न कर लेगी। शुभ शुभ बोल, जब माँ के किमे हो गया तो अपणे पे के रहेगा? माँ मेरे पे न्यू करांदी देखी कोन जांदी। तो जद तो मैं थमने कहूँ हूँ, माँ तो बहुत घबरावे है और अस्पताल का नाम ते डर लागे उसने, जे किमे हो गया तो। थारे ते घणी फिकर रहे है मन्ने माँ की, जद तो सेवा पाणी में लागी रहूँ, दिखदा कोनी कोड आणा होगा। इब कपड़े धोए हैं। तेरी बात सारी साची सै, लेकिन न्यू बता, जे न्यू नहीं दिखावांगे तो लोग आपां ने के कहेंगे, आ घरां राखी गई। तो घरां गाँव का डॉक्टर देख के जाण लग रहा, दवाई देण लग रहा, और के चाहिए आपां ने? देख स्याणा, जितनी सांस है उसमें, उसने तो कोई रोक नहीं सकता। और बाकी भगवान की मर्जी है, आप और हम तो सिर्फ कर्म कर सकां हां। चलो एक काम करया कर, माँ ने किसी भी चीज की कोई कमी ना छोड़े, वो इसा काम ना करिए उसका जी दुख पावे। इस तरह बोल जमा उसने जाण तो इसी सेवा कर दे कि वा न्यू सोचे मैं सुर्ग में हूँ। आप चिंता ही मत करो, मन्ने बेरा है बुढ़ापे में बालक की तरियां राखा जा है, और जाके माँ ने बूझ भी ले, न्यू के सेवा पाणी में कोई कमी तो ना है। ना, मैं तो पूछूं हूँ, माँ तो न्यू कह, मैं तो ठीक सूं। बस लेकिन तो मैं अपनी तरफ तै कहूँ तो तन्ने। जब फिर भी थारे यकीन ना हो ना, तो चालो माँ धोरे बुझवाऊं। यकीन वाली कोई बात कोनी। चालो तो सही। माँ, ठीक सै के तू? हाँ बेटा, ठीक सूं मैं, बताऊँ, आराम सै मेरा। और दवाई? हाँ, ले ली थी दवाई। मन्ने आप तै कही थी ना, माँ बिल्कुल ठीक सै, पर थारे तो यकीन कोनी होंदा, इब यकीन हो गया ना। चालो थम भीतर, मैं रोटी घाल के ल्याऊँ हूँ। माँ ने चाय बना के दे दी। हाँ, ठीक सै। मेरी बात सुन बुढ़िया, जब सांस भी काढ दिया ना, तो तन्ने तो मारूं मारूं, तेरे बेटे ने भी गैली जहर दे के मार दूंगी। मेरा किम्मे कोन बिगड़े, मैं तो और घर बसा लूंगी। ना, किम्मे कोनी कहूँ बेटा, मैं ठीक सूं दाऊ, क्यों कहूँगी उसने मैं? तो बस तो या ए बात कही जा, मैं ठीक हूँ। और रही बात गोलियां की, मन्ने तू ठीक कोनी करनी जो गोली दूंगी मैं तन्ने। ये तो सारी मन्ने दीवार के पाछे फेंक दी। बेटी, मेरे बेटे के किमे ना करिए, मैं हाथ जोड़ के कहूँ तन्ने, मैं उसते किमे कोनी बताऊँ। ये हाथ ना जोड़े, जितने दिन तेरी जबान बंद रहेगी ना, उतने दिन तेरे बेटे की सांस चलेगी। ना बेटी, मेरे बेटे ते कुछ ना कहिए। बस तो चुप हो जा। और चाह की बूझे ना रोटी खाए पीछे, नाड़ी ला दी, हाँ पी ली, समझ गई? मैं तन्ने इसा प्या दूंगी चाह गुच्ची गुच्ची। ठीक सै बेटी। मौसा, कित जा रहा था? रोहतास का लगन आ रहा था, उड़ै जा रहा था। तो लगन पर हांडी जाइए यार, उठान का टिक्का सा काट दिया म्हैस ने, को बार जोहड़ पे कोनी ले जा सका था? अरे मैं जोहड़ पे ले जानिया हूँ के? घर में कितने आदमी रहे? राजेश रहा, तू रहा। अच्छा, तन्ने यार भीत में चढ़ जा अर तेरी आरती करी जावां। बात सुणे, काम करेगा ना तो टूक मिलेंगे, नहीं कोई फायदा कोनी आड़ै रहण का, को मंदिर या आश्रम पकड़ ले। तू ए घर का मालिक है भाई? घर का मालिक क्या कोनी है, मेरी बाहण का घर सै, अर कहूँगा मैं, ठीक सै, फालतू जबान लड़ावै ना, काम तक का मतलब रख्या कर, नहीं यो गेट है ना, बंद पावैगा तो बाहर पावैगा। इतना तेज तेज बोल रहा है ना, इतना काम कर ले ना, होया पांदा। तो या माड़ी माड़ी जबान ना काढे, अर चलदा बण ले, मैं ने खोल के ले जा जोहड़ पे, उन ठालां ने बाहर दिए ढंग से, और खड़े कर रखे उसमें। अर जै घणी तीन पाँच करी ना, ये बता दूंगा मेरी बेबे ने, सांझ वाली रोटियां तरसेगा, भूखा ही होगा पेट पकड़ के। तेरी मौसी ठीक सै के? मेरी मौसी का आग लग गई थी, ठीक के सै, खाट ने तोड़ी जा बीमार का बहाना लेगी। ठीक सै भाई, जाऊँ। तू भी पड़ जा बहाना लेगी, बराबर में खाट तेरी घाल देंगे। अरे बीमार सै। कित्ते बीमार कोनी, चटोरी जीभ सै, ठीक सै। आज मन्ने दलिया बना दे, आज मेरी खिचड़ी बना दे, स्वादा तै मतलब था मन्ने। संदीप, शर्म आनी चाहिए, 2 महीने हो गए ना टूक खाई। चार चार टिकड़े टेम के पड़न लाग रे, बीमार कित्ते हो? ठीक सै भाई, कांस ना करे। कांस तो करवा रहा है, जाके म्हैस ने खोल ले। जान लग रहा रे, सिर पे क्यों चढ़ा है? सिर पे फेर उल्टा मेरे ती बोल रहा, तेरे ती न्यू कह रखा ना, लिमिट में रहिए। आ गया स्याणा, कम तै कम तू तो संभाल ले मन्ने। बहू बेटे तो कोनी संभाला तेरे। हाँ? तेरी ओड़ का मैं ठाली बैठा हूँ। घर ने बड़या था, संदीप ने वो सुनाई है मेरे ती। के? अर उड़ै डांगर मेरे जी ने रोंदे पाए। के करा स्याणा, किस्मत में लिख राखी है, बुढ़ापा में दुख भुगतने, भुगत ले। भगवान मन्ने ठांदा भी कोन्या, मर जाऊं तो कटै रांदे। तेरा तो पैंडा छूट गया, तू तो सुख तै टिकड़ा खा ले इस ढूंढ में। के कहे? सुख तै टुकड़ा खा ल्यूं? तू जीवै है ना, जब बोल बतला तो ल्यां हाँ, पाछै तो मन्ने घर ने भी कोनी बड़न दे। घेर में डांगरां धोरै पड़ना पड़ेगा। तेरे तै घणा दुखी मैं हूँ। एक जी तो न्यू करै है, सारी बात छोरे ने बता दूँ। ना स्याणा, इसा काम ना करिए। मेरे छोरा के ऊपर बात आओगी या, इसी इसी धमकी दे है मन्ने वा। अर एक वो बॉडीगार्ड रहन लाग रहा उसका, कल ने बेटा का बेरा ना के कर देंगे ये बहन भाई। छोरा ने ना बता दी, उसने तो बेरा भी नहीं लगना चाहिए। अर तमने बेरा है, या बाहर बाहर तै काली कोना, भीतर की भी काली है। माणस खाणिया सरूप ने खा रही है म्हारा तड़कै। तो मैं के करूं, देख्या भी कोन जांदा। कोई बात ना। तेरी हालत देखी है। मेरी चिंता ना करे तू, हो जाएंगे ठीक, मैं होऊंगी तो ना भगवान संगवा लेगा माटी मेरी। हाँ, मन्ने छोड़ के चली जाइए। न्याल हो जाऊंगी मैं। बिरान माटी कर रखी मेरी। टूक खाण का भी टेम कोनी। के करूं? कदे छोरा बड़दी, यो काम कर, वो काम कर। बेरा मन्ने। वकील की ढाल ऑर्डर चलाओ मेरे पे। किसने कहूँ मैं, किसे ने कहण जोगी कोनी। मैं ठीक हूँ तो तमने कती दुखी ना पाण दूँ और ना दो टिकड़े तो छेत कै दे दूँ। ना छोरी ती कह सकदे, क्यों उसका फिर दुख होगा और। स्याणा, दुख तो होएगा बेटी का, पर उसने बात ना बताइए किमे। रोज फोन आवा, मेरी माँ ठीक सै के? न्यूए कहूँ, ठीक सै। एक बार बुला तो ले उसने, मिल जाएगी मन्ने। मिल जाएगी, उस ते दो सुनाओगी या। जिंदा जी मेरा मुंह माथा तो देख जाएगी। तू नू माड़ा मन ना करया कर। थोड़ी खुश रहेगी ना, जिद्दे तबीयत में सुधार आओगा। किमे खुश होऊं तो या रहण कोन दे माणस खाणी। बेरा ना किस घड़ी की बड़ी थी म्हारा ढूंढ में। किमे ल्याऊं के खाण का? किमे नहीं जी करदा मेरा, बस यो ए सै मेहरबानी तेरी, मेरा बेटा ने किमे ना बताइए ना तो। बाबू, माँ जी तो जमा ही माड़ी होगी। हारी बीमारी माड़ा हो जाया करे बेटा, कई दिन हो गए ना बीमार चलदी आणी। तो माँ, दवाई दुई को लागी के? बेटा, फूक दी मैं तो दवाइयां ने, जमा कोई आराम नहीं। आराम नहीं होंदा तो मैं दुआ ल्याऊंगी, मेरे गेला चाल पड़िए। ए ना बेटी, राजेश दिखाण ला रहा है और बढ़िया तै बढ़िया दवाई दवाओ है। बाबू, के दिखाओ था, जम्मा आराम कोन लागदा। पाछली गेड़ आई थी ना, इस तै भी घणी बीमार हो रही है। बेटा, हो जाएगी ठीक सच सच, तू चिंता ना करे। के हो जाएगी, देखिए सांस भी कोनी आंदा आराम तै। आराम से रहिए। हिसार दिखा लो बाबू, बड़े बड़े अस्पताल हैं, आड़े गाम में किमी कोनी। ना बेटा, मैं ना जाऊँ। क्यों कोनी जावे? ना, मन्ने डर लगा दी तो मैं मर जाऊंगी मुड़। किम्मे कोनी होवे माँ, ठीक हो जाएगी। या ए बात कराया छोरा गेली भी, वो भी न्यू कह ना दिखा ल्याऊं हिसार चाल, रोहतक चाल, नाट ज्या है। बावली, तन्ने नी बेरा सै, रोहतक जाए उड़ा कोई उल्टा आया सै, मैं नी जांदी उड़ा। ए बेटी, इसे डर तै कोन ले जांदे, मन मानै इसका 2 दिन में जी लिकड़ ज्या उड़ै। आड़ै हमनै बैठी तो दिखै है या। के बाबू, के बैठण में बैठी सै, सांस तक जुड़दे कोनी। अर भाई भाभी कित जा रहे हैं? ये वो प्लाट कान जा रहे हैं। फिर आए कोनी इब लग? ये वो तो आ जाएंगे, कितनी देर होगी बटेऊ नै आए नै। तू ए बणा दे चाह पाणी किमे। बणाऊं हूँ बाबू। माँ, तेरे खातर भी ल्याऊं के किमे दळिया दळिया बणा के नै? किमे नी खांदी बेटी, तेरी भाभी दे के गई थी बणा के। ठीक सै। और जी, घर नै सारे ठीक सै? हाँ, सारे ठीक जी, आप बताओ। भाई, न्यू के थारी जमा ए शर्म भाजगी, माँ का जमा ए ध्यान कोन राखदे, सूख के बंजर हो रही है जमा, किते आच्छे डॉक्टर के धोरै दिखा के ल्याओ अर। ये कई जगह दिखा ली, अर गाम में बढ़िया डॉक्टर है, इसकी दवाई चालै है। माँ तै कहवां हां बाहर ले जावां तो नाट जा है, न्यू कह ना मेरा जी कोन लागै हॉस्पिटल में। अर मैं सेवा पाणी करण लाग रही माँ की। हाँ। भाभी, दिखै है किसी सेवा पाणी करो, जम्मा ए न्यू लागै है सूख के किक्कर बरगी। ए पूजा, जब दवाई कोन लाग रही माँ के, तो इसमें म्हारा भी के कसूर सै? सुणो के, माँ नै आपणी गेल्या ले चालियो, आपां दिखा ल्यांगे किते। हाँ बटेऊ, या बात तो ठीक कह है, उत शहर में दिखा लियो, माँ कै आराम भी हो जाएगा। बावली सै के तू, दिखा लियो। बटेऊ, जब मान ले माँ कहवै नै तो मैं दिखा ल्याऊं अर मैं के मर रहा हूँ, लेकिन मैं कहूँ हूँ उस टाइम पर नाट जा है, ना बेटा मेरा जी कोन लागै हॉस्पिटल में, तुम बताओ मैं के करूँ। तो आप उसनै न्यू क्यों बताओ जी, हॉस्पिटल में लेके जाऊँ हूँ? आप उसनै बुलवा के ले जाओ, लेके तो जाणी पड़ेगी जी, हालत तो जमा बदतर होंदी आवै। ठीक कहो जी, शहर में दिखा लेंगे बढ़िया डॉक्टर के, गैल लिया जाऊंगी अपणे, के दिक्कत है? बावली सै के, जब बटेऊ दिखावैगा तो गाम में मेरी के इज्जत रहैगी, बता। न्यू कहेंगे जाके छोरी नै अर बटेऊ नै दिखा है, छोरा न्यू ही मर गया, बता, या कोई बात हुई? गाम समाज के तो कहणी ए है, जितनी माँ थारी सै, उतनी इनकी है। तेरी बात सारी जायज है, लेकिन फर्ज बेटा का है कि माँ बाप नै दिखावै। अर बटेऊ चिंता ना करै, जब नहीं मानदे तो मैं काल दिखा ल्याऊंगा। आपने तरीका ही बताया, बुलवा के ले जाइयो, नहीं पहली मैं दिखाऊं था मैं तो। ठीक सै, दिखा ल्याऊंगा मैं। ठीक सै जी, पक्की बताओ, ले जाओ तो, ना फिर मैं आ रहा हूँ इब, अर गाड़ी में गेली ले जाऊंगा। और बटेऊ, ये बात के झूठ बोलण की हो है, ले जाऊंगा जब मैं कहूँ सूं। भाई, अगली बार जब माँ हो नै तो माँ मन्नै ठीक ठाक पाणी चाहिए। थम जवाब चिंता ना करो, मैं है ना बढ़िया तै बढ़िया अस्पताल में दिखाऊंगा। अर चिंता ना करै, जड़ै पेश चलेगी, माँ नै ठीक कराऊंगा, बाकी मालिक की मर्जी है, देख। ठीक कहता रहा भाई, काल लेके जाऊंगी डॉक्टर के। अरे मैं रोटी बनाऊं थारी खातिर, ठीक सै? पहले चाह तो बणा ल्या, चाह पी ली थमने? चाह तो के ठंडा पियाई है। बना ली थी भाई मैंने। अच्छा, महाराण तो पहले ही पी ली थी। दिव्या, के करण लाग रही है बेबे? करणा के है, इब करेगा तो तेरा जीजा। काल लेके जागा तेरी मौसी नै हॉस्पिटल में, तन्नै बेरा है कितना खर्चा होगा? ओड़ै तो न्यू मान ले बेबे, बेगन खर्चा हुआ, उन्नै तो लिख दिया, पकड़ा देंगे बिल। यो तो है ही, और वेंटिलेटर पे दे देंगे तो मरियोड़ी की भी सांस चला के ना 2-4 लाख रुपया ऊँ ऐंठ लेंगे। अब बावली, या कोनी मरै, उस तै पहले तो मर जाओगी, ठीक सै, थारी चणिया में लाकड़ी जाऊंगी, तो इसका जाब्ता बांध देना है। किस तरिया बांध दूं? काल तड़किया लेके जाओगा उसनै, मेरे तो सारी रात देखी मन्नै नींद कोनी आवै। नींद तो ठीक के कोनी आवै, इतना खर्चा लाग ना रहा, इन्नै न्यूए कोनी, बेटा का खर्चा लाग के बस, ले चल अस्पताल में बेटा, एक बार टिंगरी भरगी होगी इसनै। अरे वाह, तो है बिघन की जड़, जो अपणे भाई के कान भर दिए, दिखा लियो मेरी माँ नै। किसके कान भरेगी? इसा काम कर देंगे, आगां तै तरसेगी, ठीक सै? मतलब भाई? मतलब के? कर देंगे रात नै, अर तड़के बूझ जाएंगे, कह दिया हार्ट अटैक आ गया होगा, हमनै के बेरा, सानू ठीक ठाक खा के सोई थी। ठीक कहवै भाई, सवेरे मैं तो जाऊँ कोनी, सवेरे पहले उनते कह दूँ, तेरी माँ नै जा दिया। बावली, एक बताऊं, तेरा भाई छोटा बेशक हो, दिमाग तै खेलै है, चोट इसी मार देगा, दर्द नहीं होने देगा। बस जो मन्नै बताई ना, यो काम कर दे। सिर्फ या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरा आदमी तो नहीं। फंस गए ना, जेल में पां मारांगे दोनों बहन भाई। ना ना भाई, इसी नौबत ही कोनी आवै। तू कहवै जिस ढाल कर लेंगे, चल। ठीक सै, 9-10 बजे एक सो जी की नहीं आ, जब कर देंगे काम। ठीक सै, चल। मैं तो पहली नाटी थी, माँ का आगे जिक्र ना करो डॉक्टर का, या बटेऊ कोन मानो। माँ के के हो गया? इब के बुझा है, और मैं पहली कहूँ थी, माँ का आगे जिक्र ना करो। माँ उसे बात का डर मानी और देख आ गई है माँ। मेरी माँ ने पाछी। आज ही डॉक्टर के लेके जावां थारी माता ने। बस ये संभाल। कितनी सेवा पाणी करी मन्ने बाबू, क्या चीज में कमी छोड़ी मन्ने माँ के। ए माँ, खड़ी हो ले माँ, एक बार तो बोले दिव्या बेटा पाणी पकड़ाइए। माँ खड़ी हो ले। बेटा चुप हो जाओ, ना रो बेटा, लिखी ने कौन मेट सके, नू बताओ। अरे भाई हनुमान, लेट ना करो, छोरी आ ली, किसकी बाट है इब? अपने भाई, अरे भाई दाग की तैयारी करो। ना बाबू, मैं कोनी लेके जाण दूं माँ ने। पूजा, बावली ना होया। बस, हमने भी रुआओगी तू। ये गांव के रीति रिवाज करने पड़ेंगे। ठीक है भाई। भाई करो, दाग की तैयारी करो। ताऊ, नू अचानक के बणी? भाभी तो नू कहती ताई का फर्क सै। बेटा, ठीक ठाक सोई थी, रात ने बेरा ए ना के होया, सवेरे देखी सांस न मांस। फिर डॉक्टरी करवा लेंदे, बीमारी का तो बेरा पड़ जांदा, क्यां तै मरी है। बेटा, मानेसर जा लिया तो के डॉक्टरी कराणी है, अर उड़ै तो चीरा फाड़ी कर दे, मन्ने ठीक कोन लाग्या। ठीक। अर सारा गाम ने बेरा था भाई, हार्ट अटैक होया है, इसका के पोस्टमार्टम करवावां? देख ले ताऊ, टेम टेम की बात सै, ताई चार माणसां का काम करया करदी, गाम में रुक्का पाट्या करदा, अर इब महीने भीतर बीमार भी हो ली अर मर भी ली, के बेरा पाट्टै आदमी का। ठीक है भाई, काम ने तो थाप्या ए कोन करदी वा। सांसे इतने थे अगली के, अर आच्छा आदमी की तो ऊपर भी जरूरत सै। या बात तो ठीक कहो ताऊ, लेकिन बणी तो माड़ी है या बात। के कर सकां भाई, जिस तरह रखा उस तरह रहना पड़ेगा। के कह था? क्यों जी लिकड़े है तेरा? आए, देखिए, आधी रात होगी, 9 बजण ने आगे। हार के रोटियां ही कहण आया हूँ, लेके कोनी आई तू। अच्छा, जे एक दिन ना खाओगा तो के मर जागा? ठीक सै बेटी, छोरा के गाम गया, तू तो रंग बदल गई। रंग के बदलने हैं, दो चार दिन बरत कर ले, आपे जी निकल जागा, राम धोरे चला जिए, दिन छिप गया। ये जी तो जिब लिकड़ेगा, वो भगवान ठाओगा। भगवान कोन ठावे, राम भी थारे तै छिक रहा है। वो तो बेरा है बेटी, भगवान छिक रहा है, थाम छिक रहे हो। नुए करदी करदी तो तेरी माँ मरगी, अर नुए मन्ने जाणा पड़ेगा। हाँ, जब नुए राखी गया ना सारी हाण कलेश घर में, हाय हाय करी गया, तो माँ धोरे तावली चला जागा। आए, बुड्ढे तो थमने भी होणा है। म्हारी चिंता ना करे, अपनी चिंता कर, आगी समझ में? इतने कड़वे बोल ना बोले, हमने तेरा ठा के रख्या है। अरे ठा के रख्या है, मैं अपने घर में दो काम करूँ, बैठी थी ना मैं आराम तै, तने क्या खातर हेले मार के बुलाई मैं, एक रोटियां खातर, जी कोन लिकड़े तेरा? आए, सब दिन का काम लाग रहा हूँ, भैंसां ने जोहड़ पे ले गया, बरोटी काट के ल्या, धार काट के ल्या। एहसान कोनी कर दिया, ठीक सै, काम करेगा तो गोड्डे चाल ही जाएंगे। फिर रोटी भी तो चाहिए मने। तो एक आध दिन कोनी मिलेगी तो के बिगड़ेगा तेरा बुड्ढे? बहुत ठीक चाल रही है बेटी। वो ठीक चाल रही है, आँखां देख किस तरह काढ़े मेरे कानी। मैं तो को काढ़दा नहीं। तो चला जा आड़े तै, खुआ दूं तने पलोथणे। भाई रे, मैं तो इस बुड्ढे तै घणी तंग आ ली। सारा दिन क्या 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 राखी जा है। फिर कोई बात कोनी बेबे, इब तो ये बुड्ढा बुड्ढा रह रहा है, कर ले सहन, कोई दिन का है, क्यों तंग पा रही है? तंग ए पा रही हूँ, कोनी हुंदा मेरे तै सहन। कदा रोटी पो के दो, कदा दलिया बना के दो, आज सीरा बना के दो, फलाना ढिकड़ा, मेरे तै कोनी सहे जाए इसके ढपोसले फालतू के। ये थोड़ा बहुत तो काम तो करे, तेरे सारा लगावा है बावली, ये वा बुड्ढी किम्मे कोनी करे, खाट में पड़ी पड़ी वा बस ये घर तै खर्चा और लगवाया करदी। ओए, दो रोटियां में तो मैं मजदूर राख ल्यूं, खूब रह जाए, कम तै कम हाय हाय तो कोनी करे, दो धोस मैं ही मार दूं उस पे। बेबे, कोई बात कोनी। तू मने जापता बता दे, जिस ढाल तेरी मौसी सरका दी, तू कहे तो उस्से ढाल कर द्यां बाबू का भी काम। बावली हो रही है के? ये जीजा बाहर जा रहा है, और जब आप यो काम कर देंगे ना, आगले का बेईमाना थपेगा। ठीक सै, जीजा ने आण दे, और फिर मौका देख के सिस्टम रच देंगे, और बुढ़ड़ी आला काम इसका बता देंगे। ठीक सै, जब तू नू कहे है, तो नू कर ल्यांगे। तेरा जीजा भी आण आला है। तू इतनी पढ़ी लिखी, फेर भी तेरे वाए बात सै, समझदारी नहीं आंदी। ठीक सै, मौका में चौका नहीं लगाया करे, छक्का लगाना चाहिए। मैं तो इस घर पे बस अपना राजपाट चाहूँ हूँ, मन्ने कोनी अच्छे लागदे बूढ़ा बूढ़ी, ठीक है? तू भड़क ना ले बेबे, ये बूढ़ा सरका जाएंगे ना, तेरा और तेरा भाई का राजपाट रहेगा यार। काचे का टाइम करा, ठीक है, घर के मालिक बण्या, जीजा भी, वाए बात सै, तू जो कहोगी ना, न्यू रहेगा, ठीक सै, अपनी मुट्ठी में रखा तो सही, यो तो सही मेरी मुट्ठी में, हाँ में हाँ और ना में ना। बस तो, बावली, घर के बहुत बढ़िया संस्कार दे रखे हैं तेरे ते, ठीक सै, और तेरा भाई भी तेरी पैड़ा चल रहा। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। हाँ भाई। यो मैं के देखण लाग रहा हूँ? तेरा दिल तो पत्थर की ढाल था, और आज तू बालक की ढाल आंसू बहाण लाग रहा है। बात के है? ना, वो आंख में कचरा पड़ गया था। किम्मे बात कोनी। तो मेरे तै किम्मे छिपाओ है। अरे बेटा, किम्मे कोनी छिपांदा। बता, मैं क्यां तै रोऊंगा? राम बरगा मेरा बेटा रहा, बहू सेवा करण ला रही, अर छोटी मोटी चीज खाण की जी में आवै, संदीप भाज के ल्यावै। मेरे क्यां की कमी है? तो न्यू तो मन्ने पहले तो कोनी देख्या तू कदे इस हाल में। अरे कचरा पड़ गया था आंख में, सवेरा का कुणक पड़ रहा है यो, यो दुखी कर रहा है। कुणक का तो बहाना करो बाबू, मेरी माँ के याद तो नहीं आगी? ना बेटा। ना, बात तो या है बाबू। इसी किम्मे बात कोनी है। देख, माँ का नाम लेंदे फिर आंख्यां में पाणी आ गया। अरे यो बताई तो थी तेरे ते। तू चिंता ना कर, मेरे किम्मे कोनी हो रहा। अब चिंता तो सही, मैं माँ ने दिखा नहीं सक्या, और मेरे ने दिखाने की कमी में चली गई। ना बेटा, तन्ने तो खूब कोशिश करी है, उसके सांसे इतने थे। माँ ने टेम कोनी दिया मेरे ती, इस बात का मन्ने दुख सै बाबू। भाई, दुख तो म्हारे भी है कि मैं बता के कोनी गई, अचानक रात ने छोड़ के चली गई। बाबू, तन्ने किसी भी चीज़ की ज़रूरत हो तो मन्ने बता दिया कर, कोई चीज़ छुपाया ना कर। अरे, मन्ने क्यां की दिक्कत कोनी, और जरूरत होगी तन्ने बता दूंगा, तू के दूसरा है? तन्ने नहीं बताऊंगा और किसने बताऊंगा? जा, रोटी खा ले। बाबू, तेरे तै पहले मैं किस तरह खा लूंगा? पहले तेरी खातर ले आऊंगा, फिर खाऊंगा मैं। मन्ने खा ली, दिव्या देगी। अच्छा, खा ली थी के? हाँ। ठीक सै बाबू। जा। तन्ने के बताऊं, मैं तो इतना अभागा हूं, बताऊं तो मर गया, और ना बताया उसका दुख भोगने लाग रहा हूं। बेटा, तेरी जिंदगी खराब कोनी कर सकता मैं। किसे तरह सुख तै बसो थाम भी, मैं तो यह चाहूं हूं, मेरी जिसी सै उन्ने काट लूंगा। भाई, तो तेरा जीजा भी आ गया, इब तो इस रास्ते के कांटे ने काट दे। फिर बावली, मैं कोड पर नाटूं हूँ, मैं तो तेरे गेली सूं। कहूगी उसे टाइम पर कर देंगे इसका काम। टेम के, न्यू कह्या करे, शुभ काम में क्यां की देरी, आज ही रात ने ले। ठीक सै, न्यू करिए, जीजा ती तन्ने नींद की गोली दे दिए, कदे बेरा पड़ जावे जो बुढ़ड़ी गेली करया था वो काम। उस चीज की तो बिल्कुल भी टेंशन ना ले, दूध का मग्गा भर के धर दूँ सिराणे, आपे पी ले है। उसने तो नींद भी बढ़िया आवे, क्यों सारे दिन काम करे है। बस तो फिर आराम तै बुड्ढा का काम कर देंगे, कटवा देंगे टिकट सी। आज यो काम कर दिए, ठीक सै। ठीक सै बेबे। चाल, मैं रोटी घाल दूँ। मैंने कही थी ना बुड्ढे, तन्ने तावली बुड्ढी धोरे भेजूंगी, वो टेम आ लिया है। अरे यो भी दुखी, अरे आपां भी दुखी बेबे, ओड़ै सुख की चैन तो जी लेगा यो। वा कह्या करे ना, तू बड़ा तासां खेल्या करता जाएगा झुपड़ी में, और अब 12 दिन वे ही रोएंगे इसने। बेटा, यो के था रे? जहरीली नागिन, तू अपना ऐसा रूप दिखा देगी, ऐसा तो मन्ने सोचा भी नहीं था। तो के करूं मैं? तंग आ ली इसमें बुड्ढे तै। तंग आ ली? अगर कोई काम तै तंग आके ना यो काम कर दे है, उसने जीण का अधिकार हो के? आए बेटी, मन्ने तो इतना दुखी भी कोनी करे थामी, थारा आगे आगे काम करी जांदा। बाबू, आज मन्ने बेरा लग गया, इसने थम तंग करे हो, थम मन्ने बताओ कोनी थे अक म्हारी सेवा करे सै, लेकिन या थमने या दुख देती। वो तो भगवान का शुक्र है, मन्ने इनकी बात सुन ली अर थारी जान बच गई। बाबू, इनने तो आप आली कर दी थी, मेरे दूध में इनने नींद की गोली मिला दी थी। वो तो मन्ने बात सुन ली अर पिया कोनी, क्योंकि मैं इन्हें पकड़ना चाहूँ था, अपनी आँखां तै देखना चाहूँ था, ये के जुल्म करे सै। अर मेरी माँ मरी कोनी, इन्ने मारी सै। हैं? हाँ, मन्ने मारी है। मैं इस पूरे घर पे अपना हक जताना चाहूँ, मेरी हुकूमत चाले। अरे हक तो तेरा ही था, लेकिन किसे ने मार के हक जताना, कौन सा अधिकार सै तेरा यो? आए बेटी, हमने के बिगाड़ा था तेरा? वा बीमार लुगाई दो रोटी तो मांगे थी। इसने आज साबित कर दी। वो क्या करन फिल्म में सुने थे, घर में साला अर भीत में आला। संदीप। हाँ मौसा। बहुत बढ़िया काम करया भाई तने। मौसा, मन्ने मेरी बेबे का साथ दिया, माँ सुख तै जी लेगी। मेरा साथ दिया? झूठ ना बोले, ये सारे करवाए तेरे धरे हैं। बेबे, तन्ने ओली भाई मैं घणी तंग पा री हूँ यार, ऐश और आराम कोनी मिलदा। ये बुड्ढी बुड्ढी ने का काम करवा। मेरा दिमाग इसने भटकाया, सब किमे इसने करवाया मेरे पर। अरे दो रोटी तू भी खावे है, इसने दोषी कोन मानना, दोषी सब तै बड़ी तू सै। बाबू, कहने तै कोई फायदा कोनी, मैं इन दोनों ने छोड़ूं कोनी, भी जान तै मारूंगा मैं इन्हें। भाई राजेश, छोड़। बाबू, आज मन्ने ना रोकै। भाई। आज इन्ने मेरी आत्मा दुखाई सै। इन्ने मार के तेरे हाथ गंदे ना करे, इन्ने पुलिस में पकड़ा दे, इन्ने वो सजा देंगे। मौसा, गलती हो गई, आगे इसी गलती कोनी गलती है, मेरा तो घर उजाड़ दिया थमने। भाई, हाथ जोड़ां। और राजेश, इन्हें लेके चला जा और थाना में पकड़ा। बाबू, इन्हें मैं मारना चाहूँ हूँ, मेरी सांस पूरी हो जाण दे। बेटा। मेरे तै गलती होगी, मैं हाथ जोड़ूं थारे आगे। तू इन्हें मार देगा, तू जेल में चला जाएगा, अरे मेरा कौन सहारा है? ठीक सै बाबू, चलो, थारी असली जगह जेल है और किते कोनी।